सैया मिलल लड़े कैया है मैं का करूं। तो हाँ बाबू, गाना सुन ले बट्टा। भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज के आवाज में ई गानवा के 2-3 दिन पहले ही लॉन्च कैल गेल है भोजपुरी इंडस्ट्री में। त रउआ लोगन के बता दी उ गानवा पर एकदम छा गइल बाटे हो। कहल जाला कि एकदम पब्लिक एकदम जुट गइल बा उ गानवा पे। अब बाबू हो, वैसे ही कुछ नया गाना लेके फिर आ रहल बाटे पावर स्टार पवन सिंह आ धमाका करे खातिर। त रउआ लोगन के बता दें कि हई गानवा के पोस्टरवा लॉन्च भइल है, जौन की स्क्रीनिया पे देख रहल बानी। आ जौने गानवा के टाइटल बा सैया सुनी ना। ए बाबू, सैया सुनी ना भोजपुरी इंडस्ट्री में फिर से एगो और नया ब्लास्ट करे के खातिर पवन सिंह के आवाज में नया गाना आ रहल बा। और ये गानवा में संजना सिंह पवन सिंह के साथे नजर आवे वाला बाटी। ई गानवा के लिखले बाटे आशुतोष तिवारी जी और ई वीडियो के डायरेक्ट कैले बाटे गोल्डी जायसवाल जी। तो रउआ लोगन अनुमान लगा ली कि ई गानवा में म्यूजिक के देले हुई। रउआ लोगन के पता ही होई कि प्रियांशु सिंह पवन सिंह के हर एक गाने में म्यूजिक देवेला। तो बाबू हो, रउआ लोगन तनी तैयार रही, काहे से ई गानवा के कैल गइल बा कमिंग सून। आ जब भी गानवा के लॉन्च कैल जाई तो हमारे चैनलवा के माध्यम से आप सबके हम पोस्ट डाल देला कि गानवा कब लॉन्च होखे वाला बा। SFC म्यूजिक LLP यूट्यूब चैनल बा ए बाबू, और वही से ई गानवा के लॉन्च कैल जाई। जब भी अपडेट आ जाए हमारे पास, अगर हम वीडियो ना बना पैली तो हमारे चैनलवा पे रउआ लोगन देख ली जा कि हम पोस्ट जरूर कह देवें कि ई गानवा के कब लॉन्च कैल जाता। तो अपने है गरीब छोट भाई के ऊपर हमेशा प्यार दुलार बनौले रहा जा। और आप सबके खातिर हम हमेशा कोशिश करीला कि नया नया गाना के अपडेट रउआ लोगन के जल्द से जल्द पहुँचावत रही।